हर हर महादेव, जय शिव गुरु। एहिजा जुटल सगरी गुरु भाई और गुरु लोग के हमार गोड़ लाग के प्रणाम बा। आज हमनी के यहाँ बड़ा भाग से अपन आदि गुरु भगवान शिव के चर्चा करे खातिर जुटल बनी जा। हे शिव करब हम रहू रे चरचवा, कबो न छोड़बा रहुआ चरणवा। एक लोटा जलावा और दूगो बेल पतवा, इहे चढ़ा के मनावब हम भोलेनाथवा। सुखवा में दुखवा में रहुए के धियाइब, सगरी उमिरिया गुरु के चर्चा गाइब। सगरी उमिरिया गुरु के चर्चा गाइब। हे शिव गुरु करब हम रहू रे चरचवा, कबो ना छोड़ब रहुआ चरचवा। कबो ना छोड़ब रहुआ चरणवा। भैया बहिन लोग साहब हरिंद्रानंद जी जवन राह देखौले बाड़न, ओकरा खातिर 3 सूत्र बा। पहिल सूत्र दया मांग, हे शिव रहुआ हमार गुरु हई, हमरा पर दया करी। दोसर सूत्र चर्चा करी, ओकरा से शिव गुरु के बात करी। तीसर सूत्र प्रणाम करी, रोज मन से नमः शिवाय मंत्र के जाप करी। नमः शिवाय नमः शिवाय। जवन दुनिया के सतावल उ शिव के दुआरे आई, महादेव दुलार पाके चिंता सब मिट जाई। रौरे नाम के सुमिरन से मनवा हो जाला शीतल। शिव गुरु के महिमा न्यारी पावन भइल अंचल। ना चहिला सोना चांदी ना बड़ बड़ दान, बस भाव के भूखा हउए बाबा के समान। मानवा के मंदिर में गुरु के वास कइले बानी। शिव के चर्चा से संवरत बा सब जिंदगानी। भाई बहिन के संगे जुटी चर्चा के रंग जमाई। एक दूसर के सुख दुख में हाथ हमनी बंटाई। शिव जी के शिष्य बनी समाज के सीख दियाई। गुरु के बतावल राह पर चलत हमनी जाइब। अब तो